नमस्कार, तोहरे सब देखो था news top India. हम रहे की जगतपाल। पूरे पांचपगना क्षेत्र में ने टूसू परब के धूमधाम देखते बनेला। टूसू परब के खातिर गांव के क्षेत्र के देहात के आदमी पूरी तैयारी करोएला, लुगा फटा किनोएला, नवा नवा गुड़तेल करोएला are पूरा त्यौहार टा बड़े धूमधाम से मनाएला। खुशी के मौका होएला, परिवार एक दूसरे के संग में रहेला, मेला घाट जाएला। लेकिन बढ़ते हुए कोरोना केस देखते हुए सरकार पेटलेक जे नया गाइडलाइन जारी हो है उकर हिसाबे बुंडू अनुमंडल पदाधिकारी अजय कुमार साव क्षेत्र में मेला लगाए के खातिर प्रतिबंध लगाए दे हैं। हालांकि पिछले बार भी लॉकडाउन के हिसाबे रहे और मेला लगभग प्रतिबंध रहे, लेकिन इस बार ओमिक्रॉन के लगातार बढ़ते जाते केस के हिसाबे क्षेत्र में मेला लगाए के जगह मैंने प्रतिबंध लगाए जाए है। भीड़ भाड़ करे के खातिर मनाही करल जाए है। लगातार क्षेत्र में गश्त लगाल जाते है। मास्क लगाए के, मास्क पीन के बाजार में जाए के सलाह दिल जाते है। अगर मेला समिति ई हिसाबे कहूँ मेला लगाई या फिर कोनो प्रकार के भीड़ भाड़ होई तो उकर पर कोविड-19 के रूल तोड़े के खिलाफ मैंने केस होई are उकर मुकदमा हो पारे। अनुमंडल पदाधिकारी अजय कुमार साव के अनुसार मैंने कि ई बार भी बढ़ते हुए केस के हिसाब तो सब घर में नहीं पूजा पाठ करा, मेला मनावा, डिस्टेंस बनाए के रखा। लेकिन इस क्षेत्र के आदमी जे परबटा एक साल के बादे आयला, लोग पूस परब के तैयारी करे ना, लेकिन खुशी के ई मौका मैंने ई गाइडलाइन के जारी होल बादे लोग मैंने तो नहीं मन टा कमजोर हो लगी है। लोग खुश बहुत बेसी नहीं होए, मेला के स्थिति खराब हो जाए है, मेला नहीं लगी। यही हिसाबे लोग आपस में चर्चा कर विषय है कि कार्यक्रम हमरे मेला जाबी, कार्यक्रम मेला हमरे देखबी, लेकिन बढ़ते हुए कोरोना केस के हिसाबे एखन ई मेला मैंने प्रतिबंध लगाल जाए है। हालांकि news top India लगातार तोरे सबके अपडेट देते रहेला। यही हिसाबे एखन मेला के प्रति प्रतिबंध लगाल जाए है और लगातार लोग के मास्क पिंधे के सलाह दिल जाते हैं और सोशल डिस्टेंसिंग बनाए के सोशल डिस्टेंसिंग बनाए के रहे कर भी सलाह दिल जाते हैं। तमाम खबर के खातिर तोहरे बनल रहा।